हीउ निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो मुसरत उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे जुज़ दायरे जी एराज़ी, एरिया ऑफ अ सर्कुलर सेक्टर। हिन लेक्चर में पाण दायरे जे हिकिड़े हल्के यानी हिस्से जी एराज़ी लहण सिखंदासीं। दायरो उन्हनि समूरनि नुक़्तनि जो मेड़ आहे जेके उन जे मर्कज़ खां बराबर फ़ासिले ते हूंदा आहिनि। इन फ़ासिले खे नीम कतुर या रेडियस सॾिबो आहे। उहो लीक टुकुर जेको दायरे जे मर्कज़ मां लंघे ऐं उन जा छेड़ा दायरे जे मथां हुजनि तंहिंखे कतुर या डायामीटर सॾिबो आहे। दायरे जो घेरो लहण लाइ उन जे कतुर खे पाए सां ज़र्ब कबो आहे या नीम कतुर खे 2 पाए सां ज़र्ब कबो आहे। जॾहिं त पाए हिकिड़ो इस्तक़लाल यानी कांस्टेंट आहे जंहिंजो क़दुरु 3.1415 आहे। दायरे जी एराज़ी उन्हनि समूरनि नुक़्तनि ते ॿधल आहे जेके दायरे जे घेरे अंदरि अचनि था। दायरे जी एराज़ी लहण लाइ पाण नीम कतुर जे चौरस खे पाए सां ज़र्ब कंदा आहियूं। दायरे जे ॿिनि मुख़्तलिफ़ नीम कतुरनि जे विच में ईंदड़ हल्के खे जुज़ दायरो या सेक्टर सॾींदा आहियूं। दायरे जो हिकिड़ो हल्को वॾो हूंदो आहे। उन जी कुंड 180 दर्जन खां वॾी हूंदी आहे। सिंधीअ में उन खे वॾो जुज़ दायरो ऐं अंग्रेज़ीअ में उन खे मेजर सेक्टर सॾींदा आहियूं। दायरे जो ॿियो हल्को नंढो हूंदो आहे। उन जी कुंड 180 दर्जन खां नंढी हूंदी आहे। सिंधीअ में उन खे नंढो जुज़ दायरो ऐं अंग्रेज़ीअ में उन खे माइनर सेक्टर सॾींदा आहियूं। 90 दर्जन ते ॿधल जुज़ दायरे खे पाओ गोल या क्वाड्रेंट सॾींदा आहियूं। उन जी एराज़ी दायरे जी एराज़ीअ जो चोथों हिसो हूंदी आहे यानी 1/4 ज़रबिया पाए चौरस आर। 180 दर्जन ते ॿधल जुज़ दायरे खे अधु गोल या हाफ डिस्क सॾींदा आहियूं। उन जी एराज़ी दायरे जी एराज़ीअ जो अधु हूंदी आहे यानी 1/2 ज़रबिया पाए चौरस आर। 270 दर्जन ते ॿधल जुज़ दायरे खे मुनो गोल सॾींदा आहियूं। उन जी एराज़ी दायरे जी एराज़ीअ जो 3/4 हिसो हूंदी आहे यानी 3/4 ज़रबिया पाए चौरस आर। 60 दर्जन ते ॿधल जुज़ दायरे खे छठड़ो गोल या सेक्शन सॾींदा आहियूं। उन जी एराज़ी दायरे जी एराज़ीअ जो 1/6 हिसो हूंदी आहे यानी 1/6 ज़रबिया पाए चौरस आर। 45 दर्जन ते ॿधल जुज़ दायरे खे अठड़ो गोल या ऑक्टेंट सॾींदा आहियूं। उन जी एराज़ी दायरे जी एराज़ीअ जो 1/8 हिसो हूंदी आहे यानी 1/8 ज़रबिया पाए चौरस आर। 360 दर्जन ते ॿधल दायरे जी एराज़ी आहे पाए चौरस आर। 1 दर्जे ते ॿधल जुज़ दायरे जी एराज़ी थींदी पाए चौरस आर वंडिया 360। थीटा दर्जन ते ॿधल जुज़ दायरे जी एराज़ी थींदी थीटा ज़रबिया पाए चौरस आर वंडिया 360। मतिलब त थीटा दर्जन ते ॿधल हिन जुज़ दायरे जी एराज़ी थींदी थीटा वंडिया 360 ज़रबिया पाए चौरस आर। अचो त जुज़ दायरे जी एराज़ीअ खे हिक मिसाल सां सम्झूं। मुसरत पिज़्ज़ा ठाहियो जंहिंजो क़तुरु 16 इंच हो। इन मां 150 दर्जन जो हल्को शैमीर खाई छॾियो। ॿुधायो त पिज़्ज़ा जी कुल एराज़ी केतिरी हुई ऐं जेको हिसो शहमीर खाधो तंहिंजी एराज़ी केतिरी हुई। ए बराबर आहे पाए चौरस आर। चौरस आर जो मतिलब आहे आर ज़रबिया आर जॾहिं त आर नीम कतुर जी नुमाइंदगी करे थो। पाण मिलियल कतुर खे 2 सां वंड करे आर यानी नीम कतुर लहंदासीं। मतिलब त आर बराबर आहे 8 इंच। कैलकुलेटर खणी पाए ज़रबिया 8 ज़रबिया 8 लहंदासीं। जवाब मिलियो
201 इंच ज़रबिया इंच बराबर आहे चौरस इंच। मतलब त सॼे पिज़्ज़ा जी एराज़ी 201 चौरस इंच आहे। शहमीर सॼो पिज़्ज़ा कोन खाधो, हुन पिज़्ज़ा जो हिकिड़ो हल्को खाधो, जंहिंजी एराज़ी थींदी थीटा वंडिया 360 ज़रबिया सॼे पिज़्ज़ा जी एराज़ी। थीटा जी जाइ ते 150 रखंदासीं। हाणे कैलकुलेटर खणंदासीं ऐं 150 ज़रबिया 201 वंडिया 360 लहंदासीं। जवाब आयो 84 चौरस इंच। मतलब त शहमीर जेको पिज़्ज़ा टुकुर खाधो तंहिंजी एराज़ी अटकल 84 चौरस इंच हुई। याद रहे त एराज़ीअ खे हमेशा चौरस एकन में मापबो आहे। इन सां हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो। हीअ वीडियो लाइक करणु ऐं दोस्तनि सां शेयर करणु न विसारींदा। असांजूं वीडियोज़ ॾिसंदो रहण लाइ सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। असांजो फेसबुक सुफ़ो पिणु घुमंदा। कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।